श्रोमचिदं नारायणमाज्ञेयं विश्वात्मानं परायणं नारायण परब्रह्म तत्त्वं नारायण परः नारायण परो ज्योतिरात्मा नारायण परः यत् किञ्चित् सर्वं दृश्यते श्रूयते कृपा अन्तर्बहिश्चित् सर्वं व्याप्य नारायण स्थितः अनन्तमव्ययं त्वं द्वयं सद्ग्रहीतं विश्वशम्भुवं विश्वनारायणं परमं पदं विश्वपरमां नित्यं विश्वनारायणं हरिं विश्वमेवोपजीवति ततं विश्वशास्त्रैश्वरं शिवमच्युतं नारायणमाज्ञेयं विश्वात्मानं परायणं नारायणब्रह्मनित्यं नारायणपरः नारायणपरोज्ञाताज्ञानं नारायणपरः नारायण विश्वात्मानं परायणम् ओम तद्ब्रह्मा ओम तद्वायुः ओम तदात्मा ओम तत्सत्यम् ओम तत्सुरोर्नमः राजाधिराजाय प्रसन्नसाकिने नमो यं वै श्रवणाय ब्रह्मणे अनेकान्तागायाः कामेश्वरो वै श्रवणाय धातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः तस्याय शिखाय मध्ये परमात्मा व्यवस्थितः पुत्र महान्नाय मधुरकवि आंदादा परादा प्रभुवे समन्तपर्याय देवदेवस्य अनन्तभोगमस्तु देवदेवस्य अनन्तभोगमस्तु वेदवेद्याय धीमहि वेङ्कटेशाय